शाह जे रिसाले में ख़ुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। संग करे सी कंधम फेरज केॾहीं, रमज राणी पुठ में नरतियूं मंझां नींहं, उनम वसज आम ते जीअं मूमल वसन मींहं, संदे हशर ॾींहं सोढो सारींदो घणो, जा भूं पिरी मूं सा भूं मथे सजणी, ॾंग लटबा ॾोड़ में उभी ॾिठा सूं, ॾींहं मिड़ई ॾूं उथे लोच लतीफ़ चए, राणो भायो रांदि कीअं वड़ राईं, वर वॾूणो ईहें जीअं पर पुछतो पांद, हीअ भॻी हे कांद सोढो सारींदे घणो, काक कढ़ी वण विया जाली मुंहिंजी जान, रखी काम कण कयो मारियसि तंहिं गुमान, हॾ न जियां हाण सिघो मोटज सुपरी, काक कढ़ी वण विया ॿरिया रंग रतोल, तो पुॼाणा सुपरी हींअरे अचनि होल, जे मूंसी कई कोल से सघा पारज सिपरी, हाल कुर्बान माल कुर्बान घोरियां लोंडाणो, फिदा थी फ़क़ीर जो शल रसी मराणो, मींहं सी माणो मुनासिब न में धरा।